जे सिर ॾे ख़ैर हुजे इन्हें भागे का कम वियो आ छॾाइजी सुभाणे वञी कंहिं ओलिया वली अलाह जे जी दरगाह ताड़ियां उन्हनि जा वञी के दर खड़कायां उतां वञी को दुआ सगा वठी अचे मोए निभागे जे ॻीचीअ में ॿधां त के संत सावा थियनिसि जे ईअं ई हॾ हराम थींदो वियो त पोइ हिन घर जो गुज़र कीअं हलंदो हाय हाय हिन घर खे हलाइण लाइ हाणे मूंखे कुझु न कुझु करणो ई पवंदो न त सभई बुखनि में मरी पाह थी वेंदासीं हिते माण्हू हिन जो कुते खे गिरह कोन था ॾियनि असांखे वरी काॾूं ॾींदा ओसो ॿाहिरि लॻेसि बिलो तपाए ॾिनो अथई कहिड़ा खीर मखण ॾिना अथई निंड फिटाए ॾिनई चोदा तू हेॾां थी पर तत्स मां गधियां वन तू थी कुत्ते चौद कुत्ते हन ॿियो बानो हन कुत्ते मां अरे चाचा तू ही जा करो ठई मह खैरा जे सिर ॾे ख़ैर हुजे वाह लॻाई का सिर खे तूं खटण हेठां छो पियो आहे बाबा माण्हू खटुनि ते थो मन तूं वरी खट जे हेठां वॾी तरक़ी कई अथई अची निंड फिटाई अथई घर में बचायो छा अथव हा जो चोर चईंदा चोरनि जी उतरी अलाह कयो चाचा सुतो जो छोकरे पात नहीं गोलो चलो मुझो लगे ने तो क़यामत ही कादी थी जे यारो ठई होडे वडे दिस ॾाढाई दिस ओडे न हया न शर्म थस रंदो कांदो सपनी सां तो विड़े पियो अड़े बुढ़ी मर हिन उम्र में तो जाई हे ताल अध रात जो वते तो खटन जे हेठों घुमंदो चंगो जो का बी घर में कान्हे का न त गिला हाब करे मोकारो करे असां जो उहे 4% भी कोन्हन जो ॾई जिंद छड़ायूं तुजी पर बाबा अध रात जो तुने छा खुटो जो वती पियो खटुनि हेठां लिकंदो हालत दी ने हितो खटन जान हित चाहे हित सोन पूदला अची दा जीवते तो खटन के लुक तू आनंद ना पांड न मनी तो सजी उम्र को मनियो तई पाजो करतूत जो हाणे मनी दो यो बरा कौन आ रहा यार बड़ी देर कर चली हाँ यार अल्लाह का वो की भी अचानक तो फिर जैसे सुबह जो नारो बहान हुआ हाँ सगर के सलाम वालेकुम ॾाढी देर करे छॾी बस खानू हिन खे हथ करण में ॾाढी देर थी वई खानू ये नंढड़ी सुखड़ी वाह ये ॾाढो ठयो की आवाज कर रही आदा यार दोस्तों हिकु ॻाल्हि ॿुधायां मां बुधा टोपी सां गॾु जेका हीअ शइ आंदी थी न मां त चवां थो हल सॼे सिले जी पुलिस गॾु थिए पर यार परवाह नाहे ये वाह जी शइ आहे वाह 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 सुखड़ी आंदी थी खणण वारो बि वाह जो आहे महिरबानी न खानू अहिड़ी का ॻाल्हि न आहे पाण में आहियूं पर यार हाणे हिन ख़ुशीअ में छो न हिकिड़ो कलाम थी वञे शेरल आहे पोइ बिस्मिल्लाह वाह वाह जो थींदो हाणे ॿुधंदा शेरल हा
दीदरनिया दिल भी दुखिया प्रीत रुठिया निंद्र फिटिया पर चाया माँ के गल लाया माँ के हुआ जा रात मजन में गुजरी सिक्का सिक्का में वियो सिजड़ो हो भिरी हिक हिक मुहर वे दिल ते आओ किरी मेटाया माँ के गल लाया माँ के चकमको लोहो छिकी दो छोआ चंद्रो चकोरो तकी दो छोआ भोर गुलन दे वी दो छोआ समझाया माँ के दिल थी चवे माँ दर दर गाया पर गाया माँ के पर गाया माँ के दीदरुनिया दिल भी दुखिया पर चाया माँ के वाह शरला वाह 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 जो कलाम ॿुधो अथई वाह कुर्बान वञा कहिड़नि ख़्यालनि में घुमी छा ॻाल्हि कयां कुर्बान जेको कुझु मेहर फ़क़ीर लिखियो ऐं मरहूम जलाल ॻायो उहो ई हादसो यार उहो ई हादसो मूंसां पेश थियो आहे उहो ई हादसो उहो ई हादसो मूंसां पेश थियो आहे वरी कहिड़ो हादसो दोस्त यार थोरो बयान कर त असीं बि ॿुधूं ॿुधणु चाहियो था कुर्बान वञा ॿुधाईंदे त दिलि ऐं जान सां ॿुधंदासीं पोइ ॿुधो यारो त हिन दिलि सां कहिड़ो हादसो पेश थियो आहे लाल गुलाबी चपड़े यूं है चोल के नाजुक नाजुक लाल गुलाबी चपड़े यूं है चोल के मार मोहब्बत वाला मिलकर मार मोहब्बत वाला मिलकर जीव जा तू ला गया मार दुलाया हर जिगर पथ खा गया
जे तव्हां हिते रहण चाहियो था त रही सघो था, नई तव्हांखे हिते पुलिस कुझु चवंदी ऐं नई मूसा खान। तव्हांजी महिरबानी रहे सर, पर फिलहाल असांखे कुझु कम करणा आहिनि जेकी रहियल आहिनि। बाबा साईं तव्हां वटि आहे, उन जी वधि में वधि पारात अथव। का ॻाल्हि न आहे, बेखुदखोती ते वेठो हुजे। मूसा खान ते छा, पर मूसा खान जा मलाइक बि हिते नथा अची सघनि। रेसईअ कुर्ब तव्हांजा असांजे मथां। अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे बाबा। ॾिस, असीं मोहबती माण्हू आहियूं, कुर्ब वारनि लाइ जीअ में जायूं आहिनि। बाक़ी जेको अड़ी करे त उनखे बख़्शऊं असां बि न। महिरबानी रहे सर, महिरबानी। जिंदगी रही त वरी मुलाक़ात ज़रूर थींदी इंशाअल्लाह। बाबा, तव्हां वञी पहिरियों पंहिंजो कमु पूरो कयो, इहे कचहरियूं पोइ बि थी सघनि थियूं। रेस बि मोकिलाणी कोन्हे, सदाईं गॾु। अल्लाह भाई, अल्लाह भाई। सरकार बाबा कहिड़ा ख़बरां करगे उधर ते? कहिड़ियूं वरी कहिड़ियूं ख़बरूं कंदा, वया हन मौत जे मुंहं में। असांजो रस्तो पाण ई साफ़ थी वेंदो। बाबा साईं, छोकिरी ॾाढी ॾिंगी आहे बा, ऐं गुण पिछे जेको पोड़ है न, इहो त मार ख़ुदा दी पोइ असीं वेंदे ई नहीं, ईअं सुता पे जेॾी महिल वञण गोश्त ढकिया पे उधर ते। मोलू, पोढ़ो त पंहिंजो नौकर आहे, मोकिले छॾींदासूंसि महीने खन लाइ कारे जबल ॾे। तूं छड़ो छोरीअ खे लाइन ते आणण जी कोशिश कर। बाबा साईं, ईअं कम दे लाइ मर्द न, पर माई दी ज़रूरत पोसी उधर ते। मोलू जी हुणे ई थी वञी कर, इन छोरीअ खे लाइन ते आण। जे छोरी लाइन ते न आई न त टंगू फनी उछले छॾींदोसि आहियां। सरकार बस तर मुंहिंजे नज़रुनि जे अॻियां त फञा इन गोॾा। बाबा साईं तेरा ॾोह कोन्ही, ज़ैतून अचे बाक़ी महीना, तॾहिं पिया में को दॿे अथई उधर ते। असां आहियूं मोहबती माण्हू, तॾहिं वञे थो आकड़ कंदो। बाबा तूं सुभाणे बाहवाल खान जे ॻोठ हलियो वञ, दोस्त खे मेंह चई आहे, उहा काहे अचे। तूं पाण छो नथो वञी? चाचो पीरीअ में किथे रुलंदो? वञण लाइ त मां तयारु आहियां, पर पोयां जो कमु बाबा न संभाले सघंदो। ठीकु आहे पुट, मां ई खणी वेंदुसि, पर तूं इहो ॿुधाए त मेंह कंहिं वटों पाइणी आहे? बाबा दादन खे मूं चयो आहे, तूं हुन सां मिलंदे त मेंह तोखे ट्रक ते चढ़ाए ॾींदो, पर ॾींहं ॿिनि में मोटण जी कजांइ, उते यको वञी वेही न रहिजांइ। पुट कहिड़ी वरी हीअ मुंहिंजी घुमण जी उमिरि आहे जो वतंदुसि घुमंदो, बसि कमु थियो त मोटी ईंदुसि। बाबा अचण वञण वक़्तु ख़्यालु कजांइ, मतां दुश्मननि जे रुख न चढ़ी वञे। जे अहिड़ी ॻाल्हि आहे त पोइ छॾियो मेंह खे, चाचो हिते ई सही आहे। न नसीबा अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे, मूं त सिर्फ़ु बाबा खे सम्झाइण जी पई कई। हाणे तूं मूंखे छा सम्झाईंदे पुट? बाबा राति तयारी करे छॾिजांइ, सुबुह जो सवेल निकिरी वञजांइ, लड़े ॾींहुं उते पहुची वेंदे, ॿिए ॾींहुं वापसि मोटण जी कजांइ, पर जे ज़िद कनि त हिकिड़ो ॾींहुं भली रही पइजांइ। ठीकु आहे पुट।
असांजे रस्ते रोकण जो मक़सद? मां तव्हां खां कुछ पुछण थो चाहियां। असां मां तोखे का बि मालूमात न मिलंदी। जितां जो आयो वॾे वापस हलियो वञ। मूं त सोचियो हो तव्हां मूंखे ॾिसी इज़त ॾींदो, छो जो मूं तव्हांखे को बि नुक़सान नाहे ॾिनो ऐं न ई मां तव्हांजो दुश्मन आहियां। जे असांजो दुश्मन नाही त एतिरो सजण बि नाही जो पंहिंजे दिल जो अहवाल खोले तुंहिंजे अॻियां रखूं। न ई असां एॾा मजबूर आहियूं जो पंहिंजी दिल जा सूर तो अॻियां रखूं त तूं असांजी मदद कर। पर मूंखे तव्हांजे मदद जी ज़रूरत आहे। उन लाइ मां तव्हां सां मिलण जे लाइ जेल बि आयो हुअसि, पर मुंहिंजे पहुचण खां अॻु में तव्हां उतां निकिरी चुका हुयव ऐं पोइ ख़बर पई त मूसा ख़ान सां मिलण खां पोइ तव्हां दिलावर ख़ान वटि राति रही ऐं हाणे अणॼाण मंज़िल ॾांहुं रवाना थी रहिया आहियो। असांजे मुतलिक़ ॾाढी ॼाण पियो रखी। तव्हां सां मिलण मुंहिंजी मजबूरी हुई, उन जे करे जो मूंखे तव्हांजे मदद जी ज़रूरत आहे। असां तुंहिंजी का बि मदद न कंदासीं। मूंखे पंहिंजो सजण सम्झो। जन खे सजण सम्झी भर में विहारियोसीं, सभु बगल में छुरो हणी वार करे हलिया विया। अहिड़ो वार करे विया जो हाणे मुंहुं मथे करे घुमण जहिड़ा बि न आहियूं। हाणे न को नओं सजण करणु चाहियूं था ऐं न वरी को दुश्मन। मूंखे सिर्फ़ थोरी ॼाण घुर्जे त मिठल ख़ान जा असुल कातिल केरु आहे। अॼु ताईं असां पंहिंजा ई दुश्मन न आहियूं सुञाणे सघिया त मिठल ख़ान जे दुश्मन जी असांखे कहिड़ी ख़बर। अणॼाण थियण जी कोशिश न कर। मूंखे ख़बर आहे त तव्हांखे ज़रे ज़रे जी ख़बर आहे। सिर्फ़ हिकु दफ़ो मूं ते महिरबानी कयो ऐं मूंखे इहो ॿुधायो त मिठल ख़ान जा कातिल केरु आहिनि ऐं मिठल ख़ान जी क़बर खोटाइण जे लाइ कंहिं कंहिंजा हथ आहे। तूं कंहिं कंहिं खे मारींदे इन खां पहिरियां तूं पाण मौत जो खाज बणिजी वञे। तुंहिंजी भलाई इन में त हितां चुपचाप हलियो वञ, न त बेमौत मारियो वेंदी ऐं दाद फरियाद बि न थींदई। तव्हां मूंखे मौत खां ड्रारे नथा सघो, छो जो नंढपण खां वठी मां मौत सां रांदियूं खेॾंदो आयो आहियां। मौत छा आहे हूंदो? मां वेझो खां हुनखे ॾिसी चुको आहियां। मौत जी दहशत छा आहे हूंदी? हिननि अखियुनि सां मां उहा दहशत ॾिसी चुको आहियां। हिननि अखियुनि सां। न रुस्तम ख़ान न, तूं मौत के वेझो खां ॾिठो ई न आहे त मौत जो भयानक रूप कीअं थींदो आहे। मां तोखे ॾेखारियां थो त मौत जो भयानक रूप कीअं थींदो आहे। ॾिस पंहिंजी अखियुनि सां। जब्बार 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 जल्लाद खे तो मौत खां ड्रारी। जल्लाद खे उन खां अॻु में जो मुंहिंजे अंदर जो जल्लाद जागी पवे ऐं तव्हां ॿिन्ही खे नाक मौत मारे छॾिया। वञो, डरी वञो मुंहिंजे अखियुनि अॻां, डरी वञो। रुस्तम ख़ान, जेकॾहिं मिठल ख़ान जे कातिल जी मालूमात वठणु चाहीं थो त हितां जे हर ॻोठ जे माण्हूअ जा हथ मिठल ख़ान जे रत सां रंगियल आहिनि ऐं जंहिंजे हथ में बंदूक आहे हाणे वञ वञ ॾिसां त कंहिं कंहिं खां हिसाब वठूं। मूंखे कसम आहे सिंध अमर जे हंध जो, जेसी ताईं मिठल ख़ान जे कातिलनि खे मौत जी निंड न सुम्हारींदुसि, मुंहिंजे लाइ सुकून जी निंड हराम आहे। जेकॾहिं रुस्तम ख़ान जे कहर खां मिठल ख़ान जा कातिल बचण चाहिनि था त उहे पंहिंजे घरनि में बंदि थी वञनि, न त सिंध धरती जो सीनो मां उन लाइ दोज़ख बणाए छॾींदुसि।